राबड़ी ये न्यू कहण लागी, मन्नै दांदां तै खाया करो, पीण की जरूरत कोन्या। तो मैं ठीक कहूँ, इसमें के गलत कह दी? और मैं ना करती हूँ काम, जब तो थम कहते भी सुथरे लागो, बिना ही बात सुनाण लाग रहे हो। और धन चाहिए है, धन के सिवाय कुछ ना चाहिए। इज्जत कोना चाहिए, काम कोन चाहिए कि काम आली बहू आ रही है, इज्जतदार आ रही है, तेरी इज्जत करण लाग रही है, दो टेम तेरे पैर दबाण लाग रही है, या चीज कोन चाहिए ताई नै। उसके आड़े लगाओ, उनका तो कोई समाधान कोन्या। तू तो डट जा, मैं बात करण लाग रहा हूँ। सरपंच बनना जरूरी है। रोटी बन गई माँ? हाँ बेटा, बांध तो यो ही काम रह गया, तेरे लत्ते धोणे, तेरे जूते धोणे, तेरी रोटी बनाणी, बारी काढणी, और भाई पोछा मारणा। सांझ नै सुन लूंगा के सारी बात, ये कॉलेज में लेट हो है। एक बात बता बेटा, तैं इब गाभरू हो गया, अर मन्नै भी बड़े न्यू सपने देख राखे हैं, मेरे बेटे नै ब्याह द्यूं, मेरा इस काम तै पैंडा छूट जा, चूल्हा चौका तै, गरम गरम बहू का हाथ की मैं भी रोटी खा लूं। ये फेर शुरू होगी माँ सवेरे सवेरे। एक बात बताऊं तन्नै, देख वो टिंगर तेरे तै छोटा सै परवीन, हैं? ब्याह भी करवा लिया, और देख ले बहू भी आगी, हर बात लगावै सै उसकी माँ ही भाई। वो नौकरी लाग रहा माँ, मैं नौकरी लाग जा, पायां पै खड़ा जा, मैं भी करा लूँ, नाटूंगा मैं। इब तू औरां के पायां पै खड़्या सै। या तो मजाक करे था सारे। नौकरी कहूँ कमाऊंगा ना, ना छाती भर देगी वा। बेटा, नौकरी भी लाग जाएगा, और मेरी छाती ना भरे तू, आके सारा खून पी के ना तू मन्नै कती खाट में बैठा के मारनगा। मैं समझा दे बेबे, किमे पल्लै पड़ जा दिमाग। तो माँ, क्या हो गया, भाई पढ़न लग रहा है तो पढ़न दो भाई नै, नौकरी लाग के ब्याह कर लेगा भाई। ए मेरी लाडो, तैं भी ब्याह ना करवाइए, तेरा भाई भी ना करवाओ, हाड़ पीपल बन जाओ थारी, वो लगा दूंगी ईंट। हाँ तो क्या हो गया माँ, भाई नौकरी लाग गया, बाद कर लेगा ब्याह, के तावड़ है इसमें? हाँ बेटी, तू भी नौकरी लाग गया, पाछे ब्याह करिए, इतना मेरी चैणियां में लाकड़ी जा लेंगी। के बताऊं माँ, तन्नै तो ये बात रहे बस। मन्नै तो इसा लागै सै, दोनों भाण भाइयां नै कती एक्का कर राख्या है, या ए बात बतलाओ सो, ब्याह नहीं करना, नौकरी लगना सै, पढ़ाई करनी सै, फलाणे ढिकड़े। मन्नै जी दुखी कर, के चाहूं न्यू बता, चल म्हारी देखी जाए किमें होगी। बेटा, मैं न्यू चाहूं सूं, अके मैं देख के आऊं सूं तड़कै छोरी तेरे खातर, अर जै तन्नै थोड़ी सी भी ऐ तै बै करी, तो ये दिखा। हाँ, तो फिर न्यू कह ना, चल तू, तेरे पूरे कर ले, चाहे म्हारी देखी जाएगी। बस, फिर मैं भी लुगाइयां बैठ के न्यू करूंगी। देख, ईब तो बेबे गरम रोटी खाण नै मिलै है मन्नै, लत्ते धोए मिलै हैं, अर कती बढ़िया बढ़िया बड़ाई मारूंगी बहू की। हाँ, तो ठीक सै, तू चल माँ, म्हारी देखी जाएगी। तू राजी है ना? चल, रोटी तो मन्नै सेक राखी सै, पर मन्नै बेरा सै तू ना, मैं सोचूं ब्याह पाछै वाए बनाओगी, जब खा लूंगा तो। निकम्मा, तो चल। क्या करूं? आ जा। माँ, के कर रहे हो? ये गोसे ठीक करूँ थी, बारिश आई थी ना, भीज गए थे। गोसे के लगे रही हो, तो बहू आ रही है अपने, बहू भी कर लेगी थोड़ा बहुत। कर तो लेगी, घर का नीचे का भी कर ले हवा, मैं गोबर बारी का कर लूँ। अच्छा, मेरे हाथ पाँव चलते रहेंगे। हाथ पाँव तो ठीक सै, फिर भी बहू का आगे थोड़ा लोग बाग देखें, आजू बाजू वाले भी न्यू सोचें सासू लगी रहे है अर बहू बैठी रहे है। वो काम मेरा है, के बहू नै करना है, के मन्नै करना है, आप अपनी भाभी नै संभालो। के हो गया भाभी के? होया तो कुछ कोनी सै ना, वो ना कुलदीप के ब्याह का जिक्रा कर रहे थे, वो सुणू थी मैं तो। उन्होंने कहा कि भाई कुलदीप का रिश्ता रास्ता देखण जावांगे, वो न्यू सोचे सै अक भाई इनका परवीन ब्याह गया और धन ल्याई सै इनकी बहू, और वो न्यू सोचे सै म्हारा भी छोरा ब्याह जा और धन ल्या और मेरा भी घर भर जाएगा, लेकिन मेरा बेटा तो नौकरी लाग रहा था। नौकरी तो लाग रहा सै, सारी बात सही सै, धन तो कर्म का हो सै, अपने के क्यां का टोटा सै, और न्यू तो लोगां की बढ़ै खत्म कोनी हो सैनी, देख सीधी बात सै, लोग तो किमे न किमे लोगां नै तो ब्याहना चाहिए। लेकिन आपकी भाभी की सोच तो या है ना, वो तो कुलदीप पढ़े सै, कॉलेज में जा है, नौकरी लाग जाएगा जित के बेरा अच्छा रिश्ता मिल जाए। लाग जाएगा के नौकरी के प्राइवेट कमा खा लेगा, और न्यू तो किसी का धन तो दुनिया का, दूसरे का धन तो अपना थोड़ी आप ही ना है भाई। भाभी तो के बेरा के सोचे सै, भाभी के करवा तो सारा सौदा थोड़ी ठीक होगा। सारी आप बरगी सोच थोड़ी सै, बढ़िया सोच रखेंगे तो बढ़िया बहू आ जाएगी, बढ़िया घर बस जाएगा। सोच तो सैनी बदलनी पड़ेगी, सोच के गेल्या चलेगी तो दुख पाओगी। इब ती के या सुखी पा री सै, न्यू है ना तकलीफ में चल रहे हैं। नीचे तो आए किमे रोटी राटी खाया है के? खा लिया रोटी राटी तो इब आया था, कोई बात चलो फिर घाल दूँ। बेरा ना के के घाल राख्या, इस ताई ने भी खसमाने कर राखे हैं। तड़के एक तसला गेर के आई थी, यो दूसरा और भर के तैयार कर दिया। फिर इसने भी गेरया, इब इसकी गेल बतलावण लाग रही हो, आप तो पड़ा कोनी। तो यो एक काम रह रहा है के, निरा काम करवावा ताई। इंसान हूँ मैं भी, मशीन कोन्या। फिर के हो गया? कुलदीप ब्याह जागा जब अपना संभाल लेगी वाए पाछे। आप आली बहू ने तो कती बेड पर रखेगी, आगा आगा काम का थोड़ी लगाई रखेगी, काम का तो मैं रही लगाण ने, नौकरानी बना के धर राखी हूँ तेरी ताई ने। और माँ किमे ना कहंदी। तो इसमें माँ के कहेगी, घर की बहू सै तू, ठीक काम तो करेगी। फिर माँ ना करवाती इतना काम मेरे धोरै, नू कह आराम कर ले, ल्या मैं कर लूंगी। तो ताई के भाई इतनी बुढ़ी होगी, एक आधा काम तो करे सके है। तो इतना अपनी रोटी टुके का तो आप करे है, के हो गया? झाड़ू रहण दो, मैं करूँ सारा काम। हाँ, तमने तो काम दिखा थारी ताई का, मेरा काम ना दिखदा। एक आधी बार कदे बड़ाई भी कर दिया करो, हाँ, तू इतना काम करे है। तो मैं तो सारी हाण कहे जाऊं, बतेरा काम करे, बतेरा काम करे। तो गेर आऊं, नहीं बे आ जाएगी सर पै, नू कह देगी गेर के ना आई है इब ताईं। इतना एक और काम त्यार पाओगा। इतनी छोली भी कोनी मेरी ताई जितनी बतावे है तू। हाँ, ठीक है। जब देखूंगी, जब आप आली बहू धोरै करवाओगी काम और करके देवेगी, कहंदे काम। हाँ, कोई ना, गेर इसने भगवान है। ए ज्ञान, आजा। के कहो थे दीदी? मैं नू कहूँ थी, फटाफट तैयार हो ले, बहू देख के आवांगे। बहू देख के आवांगे? हाँ। कित करी है के बात? बात कर राखी है मन्ने, पीहर जिक्रा करया था ना। तो भाई कह था, बेबे बेशक तै आ जाओ, छोरी तैयार सै। अच्छा। और बढ़िया घर बार सै, अच्छा खानदान सै। ठीक सै फिर, थारे देवर ने बोल ले, उन्हें भी कह दो और बहू ने भी कह दो। हाँ, ले चालांगे, चाल दियानी बस न्यू है। बेबे छोरा ब्याह पाछे भी गंगा नहाई हो जाएंगी, रहेगी छोरी। इतना मालिक और करेगा किमे न किमे बेड़ा ना पार। दीदी ठीक सै कर लो, रिश्ता तो करण का हो रहा, छोरा गाबरू हो रहा है अपना, पहले छोटा ब्याह दिया। इब तो औलाद तो नू कह कोनी, अक हमने ब्याह दी, मन्ने ही देखना पड़ेगा। नाटदा होगा रो तो पक्का। ए, नकर मां मस्सा यहाँ भरवाई सै, कती बोल्या नौकरी लाग गया बिना मैं तो बहू ल्याऊंगी कोन्या। उसका तो या है जिद्दी सै। पहले मन्ने भी कहा था काके बोल्या मैं ब्याह कोन करवाऊं, पहले मैं नौकरी लागूंगा। और इसे नौकरी के बेरा बहू का किसा पां फेर हो ज्या। या बात भी नौकरी लाग ज्या, हैं? या बात भी फिर ठीक पढ़ा सै, मेहनत करे सै, नौकरी तो ले लाग जाएगा, मालिक सुनेगा मेरी भी। होशियार सै छोरा, अर सुधा छोरा सै, नौकरी तो पक्का लाग जाएगा बेबे, पढ़ दे। ए बेबे, सब परमात्मा भली करेगा, पर न्यू है, तू तावळ कर। मेरे देवर ने भी कह दे तू, ये कित ओड़ जा रहा है? बाहर न जा रहा है, बुला लूं परवीन ने, भेज दूं, परवीन की छुट्टी है सै। ठीक सै तो बुला ले, अर बहू ने भी ले चालिए। ठीक सै, मैं तैयार हो लिया तो फिर लत्ते लाते बदल लूं मैं। ए तैयार है सै तू तो, कति बटुआ सी, मन्ने तो नुए भतेरी सुथरी लागे सै। ना, फिर भी कह दूं, बहू ने तैयार हो लेगी। हाँ। और बुला लूं, तेरे देवर ने बुला लूं। ठीक सै, तकाजा करके चालियो। ठीक सै बेबे। फिर दोपहर हो जाएगा, देख आवांगे, करणा है करणा। किमे पूछणा हो तो म्हारे छोरे तै पूछ लो जी। ना जी, किमे कोन पूछणा, रोशनी ने सारी बात बता दी थी मेरे तै। और फिर देख्या तो पेटा भर गया, पूछणा के हो था। ना, फिर भी अपना पेटा भरना जरूरी है, रिश्ता है, सात पीढ़ी की नीम टिका सै। हाँ जी। हाँ। तम देखो, छोरी बीए कर ली, छोरी नै आगे पढ़ाणा चाहो तो थारे पढ़ा ली। ना ए, हम पढ़ाई तो छक रहे हाँ जी। मैं तो पढ़ा पढ़ा के छोरा नै भी, छोरी नै भी धाप ली। एक इन्ना तो बस किताब दिखे सै और सब किमे भूल जा सै। रही बात घर का काम करी जागी, हमने तो वो ही बहुत सै। ठीक सै जी। हाँ, बस इब तो मैं न्यू जाणू सूं, म्हारे छोरी पसंद आ जा, अर तावळे से कर कर की न कढ़वा के ब्याह मैं तो बहू लियाऊं घरां सड़ दी सी। हाँ जी। दीदी गोद में ले चलना तो, आ तो रहे सां सारे कुणबा। बारात बरगाए और काम के है। हाँ जी। चाचा आ रहा, छोरी आ रही, देवरानी आ रही इसकी है। ठीक कहो जी। हाँ। फिर भी मुहूर्त तो कढ़वाणा ही पड़ेगा। और देवर किमे पूछणी है तो पूछ पाछ लियो। हम इतने बड्डे रहे, थाम ए पूछ पाछ लो जी, हम तो के पूछांगे। ल्यो जी, मेरा तो इसा देवर सै, क्यां का नहीं बेरा, सारी जिम्मेवारी मेरे ऊपर छोड़ राखी सै। फिर बड्डे सो आप, संभालन ने जब हम सरदर्दी क्यों लेंगे? छोटड़े ने भी आप पे ब्याह के ले आए, हम क्यों अब ठीक से गल्ला ले आए तो ले, ठीक से बुला लो फिर छोरी ने। हाँ। ठीक है जी। गाँव देख लिए, कदे जाके न तू न्यू कहे, बेबे न्यू सै, या सै, वा सै, तै स्याणी मेरे तै घणी सै। ठीक है। आ गई जी लड़की, देख लो। राम राम जी। राम राम। छोरी तो ठीक सै, सुथरी छोरी सै। बेटा, तन्ने किमे बात बूत करनी हो तो कर ले, कदे जाके आइए तो ये लगाओ माँ, तेरे तगाजा में मन्ने ब्याह कर लिया, न्यू सै या मैं तो किमे आइए तो ये लाऊं ना, तमने पूछ लो, किमे पूछना हो तो। फिर सही कहा है भाई, ताई कर ले बात है, आजकल सब करे हैं। और गल्ला क्यां तर ले आए? हाँ, न्यू ले आए हाँ बेटा। तम क्यां तर आए हो फिर गल्ला? हम तो आए हाँ, वो चढ़ के बरात की ढाल बैठ गई गाड़ी में। तम भी बूझ लो, क्यों बूझना, देख हमारा बहू देखण का बड़ा बेटा रह रहा था, छोटा ब्याह आ गया, हम भी न्यू सोचा था बड़ा बेटा ने और बराबर करते हैं। ठीक सै जी, आपकी बेटी म्हारे पसंद आएगी, बस इब तो सावा दिखा ल्यो, अर हमने बता दियो। सुनीता, तू बतला ले बेटा, यो तो बतलाओ कोन तेरा जेठ तो। माँ, मैं के बतलाऊं? ना फिर ठीक सै बेटा, तेरे धोरे रोएगी, दुरानी जिठानी बनोगी, फिर भी सौ बात होया करे, बतला ले। वो सही कह है, जा बेबे तू भी गल्ला। हाँ, पूछ लिए। हाँ, बतला ले बेटी। कोई इतराज कोनी म्हारे तो, चाहे छोरा भी बतला ले। न्यू है, देख्या पाछा आ रहा है तो गेल अपना पेटा भी भरना चाहिए, तड़कै सौ बात। पेटा तो जी मेरे भाई नै ही भर दिया था, उसे नै बताया था, यो थारा आण जाण सै उनका। ठीक है। बोल्या सुथरी छोरी है, पढ़ रही है, अच्छी सै, गरीब सा परिवार सै, तो वाए बात है, हमने भी सुनाई। कुलदीप पसंद आ गया के तेरै? देखिए, बता दिए कोई बात हो तो, ठीक सै? ना, ऐसा कुछ कोनी। और माँ और सारे ठीक लागे? हाँ, सब ठीक है। बाकी एक डाउट सा हो गया, वो आपके जेठ लाग गए तो फिर मतलब छोटे भाई का ब्याह पहले और बस या छोटी सी बात है, ये बेरा है, न्यू कहवै है कि मैं अपणे पैरां पर खड़ा हो जाऊं और पढ़ाई करण लाग रहे हैं, नौकरी लाग जाएंगे ना जब ब्याह करवाऊंगा। अच्छा। हाँ, इसी तो कोई बात कोनी। ठीक है। इब्बे तो न्यू है पढ़ाई शुरू कर राखी है, पढ़ण लाग रहे हैं, और न्यू फार्म भरते भी रहवै हैं, तो किते न्यू नंबर पड़ जाएगा तो सही है, न्यू बाबा की दया तै। और तो इसी कोई बात कोनी, और कोई बात पूछनी हो तो पूछ सकै। ना, बस और कुछ ना पूछणा, बाकी तो माँ नै बात कर ली होंगी आप तै। हाँ, वो तो आपकी माँ नै म्हारे तै सारी बात कर ली थी। और तू के बैठी देखण लाग रही है, कर ले, तेरी तो भाभी बन गई आज तै। भाभी, आपनै सूट पहनने ज्यादा पसंद है, साड़ी पहन लोगे आप? सूट साड़ी दोनों चीज पहन लिया करूँ। न्यू तो माँ और नै पसंद साड़ी ए है, पर मन्नै तो बांधणी ना आती ना, तो मैं तो सूट ए पहरया करूँ। अगर उन्नै पसंद है तो सीखो आप भी बांधणी। बांधणी तू चाल पड़ेगी जब बांधणी सीख लूंगी, ठीक सै। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। बैठ जा। बना ली रोटी? बस माँ, रोटियां के लाग रही थी। वो माँ, मन्नै थारे तै एक जरूरी बात करनी थी। हाँ बेटा, बोल। माँ, मैं न्यू कहूँ थी, थारे बेटे तै बात करो ना, कितना टाइम हो गया देखियो, इब सरकारी जै ना ही मिल रही, तो किते प्राइवेट काम तो कर ले कम तै कम। अर माँ वो भी, इब तो इतनी डिग्री है इनके धोरै, इतने पढ़ रहे हैं, प्राइवेट भी बढ़िया नौकरी मिल जाएगी सरकारी के बराबर। बेटी, बात तो तेरी ठीक सै, पर एक काम करिए, तू ना कह दिए उसनै, वो चिढ़ जाएगा, बड़ा भुंडा गुस्सा सै उसका, उसनै मैं ही समझा दूंगी। कहूँ तो कोन्या माँ, पर आप बात करके देखियो। इब देखो इनका कितना बढ़िया काम चाल रहा है, मन चाहे रुपये बरतै हैं, किमे चीज लेण तै पहले सोचे भी कोन्या, और आप इन्हें देखना पड़ै है। जै ये भी काम कर ले तो अपना भी खुला हाथ हो जा। बेटी, मालिक जरूर सुणेगा अपनी भी। हर देख, छोरे नै सै घणी मेहनत कर राखी सै पढ़ाई पर। हर तो माँ, मैं न्यू कोनी कहती, इब ये पढ़ाई तो कर ना रहे, नौकरी की तैयारी कर रहे हैं, वा तो किते दूसरी जगह नौकरी करते करते भी हो सकै है। ठीक सै, कर दूंगी मैं उसके कानां में या बात जरूर। अर एक काम करिए, बस रोटी पाणी अपना टेम तै बना के, अर देख तेरी चाची नै भी टेम पर खुआ दिया कर गरम गरम। ना। उसका ऐसा एक काम सै, वा कम आना जिब रोटी खा सै। अर एक काम और, अच्छी देखभाल करिए उसकी भी। देख अपणा कितनी रल मिल के नै रह सै, वा बहू भी कितनी सेवा करै परवीन आली मेरी। कोई ना माँ, चिंता ना करो, इस बात की शिकायत ना आण दूँ कदे भी। हाँ, देख, परवीन आली बहू तो बेबे किमे वो कह्या करै ना, बोल्या भर दे ना भरा सै, कितना तो माल ल्याई सै, ठाडा भर दिया ढूंढ है, इतना दिया सै बेबे उनके घरक्यां नै, मैंने को कति मौज कर राखी सै, बरती छक ले सै, अर धर्म भी कर ले सै। माँ, अपनी बेटी नै कौन दे के राजी ना होता, पर जिसके धोरै होए ना, वो तो कित तै दे दे, न्यू बताओ। बेटी, देणी लेणी की थोड़ी सी नीत भी होनी चाहिए, पर किसी की नीत ए खराब हो ना, उसका चाहे देहळिया तै ही भरया हो। हाँ माँ, या तो है ही, भतेरे हो इसे जिनके ढूंढ भरे रहे हैं, पर 1 रुपया भी ना छूटे उनके हाथ तै। ए बेटी। और जिनकी देण की नीत हो, उन्नै भगवान कोन दे, फिर वे कित तै दे दे माँ। ए बेटी, भतेरे की बात ना होंदी, बस थोड़ा सा भीतरले म्ह न्यू हो ना, और लाड चाहो अपणा बालक के खातर, तो के बेरा के कर दे माँ बाप, उधारा सुधारा ठा के कर दे। ही तू एक ए सै तेरी माँ के, तो थोड़ी बहुत सोचै तो, पर ले चल कोई ना, म्हारै भतेरी मौज सै। माँ, इसा कुछ कोनी, और उधार सुधार ठा के भी कर दे, पर बेटी का लेणा देणा के कदे बूढ़ा होया करै, वो तो सारी उम्र का होया करै, कद तक ठावैगा उधार भी आदमी, न्यू बताओ। बेटी। तो जै म्हारै जितनी सोड़ हो, उतने पैर पसार ल्यो ना। ऊँट के पाँ तो बेटी पालणा ही में दिख जाया करै सै। क्यों, लेणा देणा घर का तो पहले ही दिख जाया करै शुरू में, पाछै तो चाहे बेटे ही कमाई ढो ढो के ल्यावै, आजकल इसी इसी भी बहू आ रही सै। हाँ माँ, या तो है, इब और के पड़ोसियां की कमाई के ल्याऊंगी, खुद के धणी की कमाई बरतेंगी, और किसकी बरतैं, न्यू बताओ। ठीक सै बेटी, जा, तेरी चाची कै रोटी घाल दे, मेरै घाल दे। लगावै सै तपर तपर बात। किमे कोन दिया, भूखी ग्यास नै इसकी माँ नै, के छाती पै ले जाएगी सुसरी। ल्यो माँ। चाय ले आई बेटा। तन्ने पी ली? ना, मेरा जी ना करता। तेरी ताई तो? गिलास लास्सी का पिया। ताई तो बेरा ना कित तोड़ नै जा रही है, दिखती ए कोन्या। के बात, ये बहू आ गई तो जमा आजाद होगी के? और आजादी होगी माँ, इब घर का काम करणा तो बहू रही, आगा आगा लागी रह सारा दिन चिमटी सी। या बात तो ठीक कह सुनीता, काम तो सारा कर ले है, पर तेरी ताई का है ना मन की बात कोनी हुई पूरी। मतलब माँ? मतलब तू समझे कोनी बेटी, मैं समझूं तेरी ताई की बात। मजबूरी में करया इसने ब्याह, क्योंकि धन का लोभ में थी। कुलदीप तो रोज नाट्या करदा, माँ इब्बे कोनी करूँ, इब्बे कोनी करूँ। अगर मैं पढ़ाई पूरी कर लूँ, नौकरी लाग जाऊँ, या न्यू सोची एक छोरी सै, निरा धन देवेगी या। फिर माँ एक छोरी है तो अगली का के हो गया? नू तो देख सर पर बाप कोन्या, भाई कोन्या, गरीब ब्योंत है ना, इतना धन कित तै दे देती। तू अर मैं सोचां या बात है, अगली ने तो न्यू सोची थी एक छोरी सै अर खूब धन देवेगी। काम करण आली बहू आगी ना, इतना ही बहुत होवे है, धन मायने ना राखता माँ। अर इज्जतदार है माँ, बढ़िया बालक आगे ना घर नै, सबकी इज्जत करण लाग रही है, ओल्ला पल्ला तै रहण लाग रही, सारा घर का काम करण लाग रही, और के चाहिए ताई ने? या बात तो ठीक है, घूंघट तो कोई कोनी उघाड़े, मैं देखूं आंगण में हांडदी फिरदी, हमेशा पल्ला करके राखे है, इज्जतदार तो है बेटी खूब। और घर का काम मन्ने भी ना करण देती, न्यू कहेगी मैं अपना आप कर लूंगी, आप बैठ जाओ। अच्छा, ये बड़ी है तेरे तै, जितना तुम तो फिर माँ करण ना देती, मैं क्या करूँ फिर? मिलजुल के कर लिया करो बेटा। हाँ। जिस तरह हम करया करदी दरानी जिठानी, न्यू मिल के रहियो। ठीक सै माँ। आज तक म्हारी लड़ाई नहीं माची सै, देख बेटा। तो माँ लड़ाई म्हारी भी ना माचे, म्हारी किस बात पे माचेगी? खुश खुश रह घर, इज्जत मान सम्मान का अपना घर। ठीक सै माँ, मैं कदे शिकायत का मौका ना दूँ थमने। राम राम चाचा। राम राम, राम राम। बेटा, यो अपने भाई का, कुलदीप का लेटर सै, वो नौकरी नाकरी का, यो भाई ने दे दिए। ठीक है चाचा। हाँ। ले आए ज्ञान, एक बार प्लाट कानी गेड़ा मार आऊं, कई दिन हो गए मन्ने तो जाए। के बात, सुत्ते उठे होगे? सारा कर आई मैं। अच्छा। और के? चलो ले। ये भी थारा नंबर आण देंगे के? दो तो ये बहू आ रही, और मैं भी इन तै घाट कोनी काम करणा में। इब तो तू भी बहू है सै मेरे आगे। हाँ, बस तो फिर थारे आगे तो रहूंगी। सही बात सै बेबे, मैं तन्ने कहूँ सूं, देख कितना सुख हो रहा सै, घर का काम इसा करी रखा, कति मोती वर्गा बणावे सैं जमाए दोनों की दोनों। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं भी पढ़ लूँ के? ए बेटी, पढ़ाई ना छोड़ दे बस, और किम्मे ना कह मन्ने। ये कितने खर्चे पाड़ांगे, दो तो ये हैं, इन और किम्मे दिखे ए कोनी, पढ़ाई है पढ़ाई, तू और हो जाए किताब ठा के खड़ी। हाँ, इसका जी करे तो पढ़ लेण दे, के बात हुई, खर्चे तो न्यू घर में आंदे जांदे रहे हैं। मैं तो वही बूझूं थी, कोई बात ना माँ, आपने ना पसंद तो टाल कर दूंगी। ए बेटी, अपना बस नहा धो और घर नै आराम तै रह। सवेरे जाएगी, शाम नै आवैगी, म्हारा तो जी और कोनी लागेगा। ठीक सै माँ, कोनी जाती। और एक बात बता, इब देख, इस कुणबा में कति भेड्डां में भेड रल ली सै तू, हैं? अरे तो हंसू हंसू रह्या कर, कोया कोया भूंडा मुंह कर ले, मेरा जी ना लागे। ना माँ, बस ये हो जाए, माँ एकली है घर में। हाँ, अपनी माँ की चिंता करे है बेबे, कई बार देखी सै मन्ने बैठी बैठी, काम तो इसा करे है या, छोटली ने भी कोनी करण देंदी, कह दे है ना मैं कर लूंगी। वा बतावै थी सुनीता मेरे आगे, न्यू बोली, माँ, काम तो सारा बोले आपे आप कर ले। मैं बेटा, तू छोटी सै, काम करवाया कर। सुनीता मेरे तै पहले आई थी इस घर में, बतेरा कर लिया उसने, ये थोड़ा आराम उसने भी करण दो। क्यों माँ? वो बेबे पहले ब्याह दिया था, फर्क इतना ही सै। चलो, दोनों रल मिल के कर ले सब, हाणा की ढाल रह सै, आड़ै ही संतुष्टि सै, गाम में जिक्रे हो रहे सैं। अब देख, पहले तो ये दोनों दौर जिठानी कट्ठी रही, कै साल होगी। अरे इब इनके बालक भी आजकल किसकी पार पड़े सै? आंधी न्यारे डोबरे ठा के ना, अर बैठ जा, अर म्हारी ए तरियां रहियो तम भी। ठीक सै माँ। या बात मैं कहूँ थी सुनीता ने, जिसे हम रहे हैं दुरानी जिठानी, न्यू मिल के रहियो बेबे। राखण आले थम हो काकी, म्हारे तै बड्डे हो, जिसी शिक्षा दोगे उसे ढाल रह लेंगे हम भी। वाह, बात बन जाएगी, बड़ी जिठानी काढ़ी कार और वाए लिकड़ी आर पार। एक खुशखबरी सुनाऊं माँ? हाँ बेटी, सुना। सुना। भाई की नौकरी लग गई। अच्छा। हाँ, ज्वाइनिंग लेटर आ गया भाई का। अच्छा। भाभी देखो। ठीक है माँ। चलो। ए, बहुत खुशी की बात बेबे। बाला, फोन कर दे तेरे देवर धोरै, मिठाई का डब्बा लिया होगा। ए भाई तै पार्टी लेवांगे आपां सारे। और माँ, एक डब्बा क्यों, कई डब्बे मंगवाओ, चाचे ताऊ भी हैं, उनमें भी पहुंचाओगे। एक बै घर नै तो आण दे, सब सवामणी लावां बेटा, न्यू के बात सै, सारा कुणबा नै, सारा गाम नै। बहुत बढ़िया लेके आइए। न्योंदा देंगे। लाडो, खूब खुशी खुशी खुशखबरी लिया कर बस। देख भाभी, कांग्रेचुलेशन आपने भी। भाभी आणे तो देख ले, पांच साल फेर होया सै, छोरे नै पट दे नौकरी मिल गई, हैं? तू भी पढ़ लिख ले, और तू भी नौकरी की तैयारी करके फेर ए ब्याहूंगी तन्ने भी बेटी मैं। ज्ञान, सारा पड़ोस में कह आ, तड़कै सत्संग करवाऊंगी अर फेर सवामणी लगा के ना सबके घरां में मिठाई बांटूंगी। हे बाबा श्याम, करिए म्हारा बेड़ा पार, तन्नै खूब सुथरा करया, हर एक इसका और कर दे, सुथरा घर बार मिल ज्या अर नौकरी भी मिल जा छोटी। हाँ, छोटी मोटी। बाबा न्यू कहा करे, काला सिर आले का भरै नहीं, किमे न किमे मांगण आए जा आड़ै। मांगण आए जा, ठीक कह सै। अर उसका के घाटा सै? माँ, भाई आ गया। के बात, आज गेट पर किस तरह? भाई, तेरा ज्वाइनिंग लेटर आ गया। रहण दे, मजाक का ना था बेटा की ना भाई, तेरे सुथरा ज्वाइनिंग लेटर आ गया। चाची, फोन भी ना करा, भूंडी सी लगी। सरप्राइज देना था भाई। सरप्राइज देना था, पर किमे गुड़ को, चीनी को, रसगुल्ला, गुलाब जामुन। सारी तैयारी कर रखी है, 1.25 मण बाबे की लगावांगे अर भाई घणी सारी मिठाई बणावांगे। 1.25 मण तो देश बणावै सै, हम तो घणी फालतू बणवावांगे। अर सारे रिश्तेदार कट्ठे करके बेटा भजन कीर्तन करके प्रसाद बांटांगे। मैं तो परमात्मा का भाई बहुत बहुत धन्यवाद करूँ सूं। ड्यूटी पर तो चढ़ लेण दे माँ, पाछे बांट लिए। अरे बेटा, ये तो न्यू सोच ले, ड्यूटी पर चढ़े गया। पहले करेगी सारे काम है। और देवी देवता नै भी तो बाट सै, उन्हें की दया तो सै या। हाँ, या तो सही माँ। हाँ बेटा, देवता बिना के। इब तो देख, सबेरे पहली नहा धो के, इब न्यू कह तू मन्नै, अके माई, रोटी बणा दी, इब मैं न्यू कह्या करूंगी, हाँ बेटा, टिफिन तैयार सै। देख ले। सही है तो भाई, सही कह न्यू सुणी थी हमने तो, माँ तो पैसे ही लागू ना होंदी, माँ भी देख लो। भाई देख, तनख्वाह ल्या के दिए मेरे हाथ में। ये बता, एक और आ रही है, उन्ने छाती पर राखी है, नौकरी कोन लागदा, प्राइवेट कर ले, फलाना ढिकाना। आज तो खुश हो रही सै वा कसूती। खुश हो रही है। वा तो न्यू कह सै मन्नै और पढ़ा दो। तो और लाग जा लेक्चर। माँ नाटगी भाई। तो सही नाटगी, घर का काम फिर माँ करेगी के? भाई देख, घर आली भी नौकरी ए सै लुगाइयां खातर तो, अर या घणी पक्की नौकरी सै। जरूरी है। हाँ। लुगाई कमाई तो घर ना चाले रे माँ। चलो, इब आड़े खड़े रहोगे। आ जाओ। चलो। मैं मिर्ची घणी है, कोनी खा लेंगे। ये तो राजी होगी, नौकरी नौकरी करे ले। ये सूखा कागज तो उसने भी पकड़ाया था, ल्या के मिठाई का डब्बा ल्या और देख ले। ये मिठाई भी मैं ल्याऊँ, घरां बना ले हलवा हलवा, खीर खार किमे। दादा परदादा के टाइम पे होना था यो, गलत जन्म हो गया इस टाइम पे इसका। और क्या, तेरा रे मोटा पेट है, शर्म आवै है। मेरा तो ठीक टाइम पे हो रहा है, जब इतना जेठ लाग गया है, और इसने के शर्म तो तन्नै आनी चाहिए। जेठ? अरे बैठी आलती पालथी मारे। जेठ का नाता कुकर बना दिया भाई तने? पहले ब्याह रखा है वो। अच्छा। इसका मतलब? इसका मतलब क्या होता? शर्म तो आनी चाहिए। इसका मतलब बड्डा हो गया तू बस। देवर बना बैठा हुआ ना। कर ले फिर पल्ला भाभी। देवर तो सही है, बना बैठा ना की है। तू तो शर्मा ले। शर्म तो थारी बाज रही है, जो थमने बाद में ब्याह करवाया, क्यों प्रवीण? हाँ। नौकरी कोन लगूंगा ना, फिर हांडां पापड़ बेच दी। ये भी ब्याह ही पाछा लग गया है। हाँ, या हुई बात तो। हाँ। कदे न्यू सोचो, भाभी मन्ने तो कोई ना, कौन सा ना सरकारी मिला था, रहने दे। इसके काम लग गया हूँ। और? इतना छाती पर राखी थी, प्राइवेट पकड़ लेता 10,000 रुपए की। भाई, इतने खूब फार्म भर भर देख लिए थे, तू धक्के खा करदा सी। लग गया ना, मन्ने तो लग गया ना। हाँ। यार, तू लग गए कोनी। अरे भाभी, इसका भरोसा तो किधर ड्राम साफ करता पाऊंगा ना। सुन ले बात। ले दे दे, क्यों मोड़ा है? मैं ले आऊं डब्बा जाके, नहीं, यो कोन ले आवे। खाली काका जा रहा है, रहने दो। यो के, फिर यो के ले आओ है ससुरा? खा भी आऊंगा उड़े। झूठा खाली डब्बा ले आओ, ले आओ, खा के उड़े। पेट में लटक रहा है भैंस बरगा का। माँ ने कह दी थी काका थे, काका लेने जा रहा है। हाँ तो काका लिया और घर ना बना ले, के दिक्कत है? बस ठीक है, ले आऊंगे, कितना बनाऊं घर ने, पड़ोसियां में भी बंटवाओगी माँ। देश में नहीं मिलावट आवे। और कल का सत्संग भी करवा रखा है माँ ने, फिर स्वामणी लाण की क्या है? माँ बावली हो रही, तनखा तो आ जाण दे माँ, पाछे कर लिए। बावली क्या तो हो रही है? आ तनखा ने इतने चवन्नी है कोनी हाथ में। फिर भी खर्चा क्यों करा हम, सौ खर्चे क्यों करना है? ना, अंगूठे घाल दे। और बूढ़े घाल दे। हे भगवान, सांझ ताई के भांडे कट्ठे कर राखे सै, सत्यानाशण नै न्यू लखण नहीं, रोटी खांदी कासण मांज्या करे। प्रिया ए, डट जा, तन्ने मैं बताऊंगी। ए, लिकड़ आओगी के महाराणी? हाँ माँ। तन्ने तो पर्दे में रहण का किमे घणा ही शौक सै, हैं? के हो गया माँ? के हो गया? छाज ल्याई ना छालणी, होगी घर की मालणी, तो के चाहो सै? तो माँ कर के दिया, ये बात क्यां तै बोलण लाग रहे हो तुम? एक बात बता, ये भांडे तेरा बाप मांजेगा, तेरी माँ आण के मांजेगी? माँ, आप न्यू भी देख लो गाम कितना है, और फिर मेरे माँ बाबू आके क्यों मांजेंगे? घर का काम तो मैं करती होंगी। तो तेरी माँ दो चार नौकर दे दे काम करण नै। के बात माँ, और भी कोई बहू नौकर ल्याई है के? थम भी ल्याए हो के? ओहो, राबड़ी ये न्यू कहण लागी, मन्ने दांदां तै खाया करो, पीण की जरूरत कोन्या। तो मैं ठीक कहूँ, इसमें के गलत कह दी? और मैं ना करती हूँ काम जब तो थम कहते भी सुथरे लागो, बिना ही बात सुनाण लाग रहे हो। मन्ने ज्ञान दे है के तू, हैं? तेरा मुंह चपेड़ा, शर्म कोनी आंदी तन्ने? लाग रही लपर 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 बोलण नै, नी सासू सूं। तो मैं कद कहूँ अक सासू कोन्या, फिर यो के तरीका है माँ? काम टेम पे किमे करना नहीं, उठण का बेरा नहीं, किस टेम उठ्या करे, किस टेम काम करया करे, किस टेम खाया करे। के बात सब किमे मन्ने सिखाणा पड़ेगा के? किमे लखण कोनी दिया तेरी माँ रांड ने। के बात माँ, एक साल हो गए ब्याह ने, आज लग बेरा ही ना था थमने कि मन्ने लखण है कि नहीं, काम करना आवे है कि नहीं? बेरा तो सब क्याहें का था, पर जिब मेरा छोरा नौकरी ना लाग रहा था, अर इब नौकरी लाग गया, तो तन्ने अर तेरी माँ ने शर्म आंदी है कोन्या? किस बात की शर्म? नौकरी लाग गया तो मतलब के है माँ? हाँ ए, तन्ने दिखदी कोनी, आँख फूट रही है तेरी, बराबर में तेरे वा कितना ल्याण लाग रही सै परवीन आली बहू, देख ले सारा घर ढोक रही आपका। अर एक तू सै भिखातण, एक धोतनी बांध की आ जाएगी नून में करके ना रहे, धर्मशाला से आ। वो तो मैं थारे बिना कहे समझ गई थी माँ, और उस दिन भी बात करो थे ना थम, जब भी मैं समझ गई थी थारी नीत ठीक कोन्या। थम दूसरां की नीत खराब बताओ ना, खुद में तो झांक लो एक बार। भगवान, और म्हारी ए नीत खराब सै, हैं? और जो मांगण पे उतर जाए, उसे की नीत खराब होया करे, देणिया की ना होया करे कदे भी। मैं तन्ने न्यू कहूँ सूं, इस चांच ने बंद राख्या करे, ना होठां पे ऐसा मारूंगी मुक्का, जी लिकड़ जागा तेरा। जब हाथ ए ठा दिया माँ, तो इब तो आगे कोई कसर कोन रह रही, किमे भी कर सको, या आदत जचगी मेरे। के तलवार चला दी, आ ठाण में मरगी। वा भी चला दो। यो ए रहा ना, तो मेरे छोरे ने ब्याहण में ढील नहीं लगाऊंगी, आगी समझ में? और तेरा कर दूंगी काम तमाम, ना अपनी औकात में रहा कर। और तेरी माँ ने कह दिए, एक थोड़ा हाथ गंठी गंठी का जुगाड़ कर देगी मेरा। थोड़ी भी शर्म ना आती माँ, ये बात करती हाण थमने? तन्ने फिर समझावै सै, हैं? उसने कहना है। दिमाग खराब करी राखै सै। माँ, क्यों सारा दिन भाभी गेल्या लड़ाई करया करो? तैं तेरा काम ताई काम राख्या कर, अच्छा, फालतू नहीं, समझ गई? ठीक सै माँ, मन्ने न्यू कहणी है कि मेरा भाई ने एडमिशन करवा दी और मैं दिल्ली जाऊंगी, बड़े हॉस्टल में रहूंगी। दिल्ली जागी? हाँ। इस टिंगर ने तो उल्टे काम चाहिए, कोई रुपया धेली घर ने छोड़ेगा के ना, तड़के तेरा ब्याह भी करना सै। माँ, क्यों सारा दिन रोले करया करो? मेरा ब्याह हो जाएगा, मैं चली जाऊंगी, फिर थम रोया करोगे मन्ने याद कर करके। हाँ बेटी, या बात तो ठीक सै। बेटी कोई विदा करनी आसान काम ना सै। अर मेरे लाडो, ब्याह तो करना ही पड़ेगा, ये तो दुनिया की रीत सै। जा, कर ले तेरी तैयारी जाण की, हैं? ठीक है माँ। सही कही सै, बेटी राखण की चीज कोन्या। अर देख के रीत बणाई सै, बेटे छाती के पीपल उड़ै रही जा, उनने ब्याह के किते कोनी घालने। अर बेटियां ने पालो, पोसो, पढ़ाओ, लिखाओ, अर फेर ब्याह करके न भेज दो। अर आगले बढ़िया मिल जा तो बस जीवन स्वर्ग हो जा सै, अर जे आगले न्याऊ मिल जा, उन माँ बापां का जीणा बड़ा दूभर हो जा सै। हे भगवान, मेरी बेटी ने सुथरा घर बार दिए तो। एक्शन। ये बात है, हफ्ता में एक छुट्टी होवे है, उस दिन तो ढंग से घर ना बैठ जाया करे, बतला लिया कर कोई। फिर हफ्ता में ये खाली बैठ जाएंगी के? दूध कोना देवेंगी ये, इनने खाण ने चाहिए है। फिर इनने खाण ने चाहिए तो मन्ने ठा लेती गैल, मैं आ जाता, एकली दुखी हो रही है। लड़ाई करनी थी तो मैं उड़ै ना आऊं थी, अड़ै घेर में आणा जरूरी था? लड़ाई तो तड़के तै मैं आड़ै आया सूं, ताई की कलह सुण सुण के मेरा तो दिमाग खराब हो रहा है। मन्ने तो न्यू ना बेरा, इस भाभी ने क्यां तै बासा पाणी प्या राख्या है। आई जब तो सुथरी ढाल रख्या करती हाथां पे, अर ईब तो कती पड़ पड़ खा उसने। इब बेरा के बात हो रही है, क्योंकि जेठ जी तो नौकरी लाग गए, 1 लाख रुपये तनख्वाह महीने की गिरण लाग रहा है सैलरी, हैं? अर ईब इस ताई का यो धोखा हो रहा है कि ईब अपणे छोरे ने ब्याहवां रे तो कती बढ़िया घर तै आवां रे, बढ़िया धन लेके आवां रे। अर ईब या गरीब घर की है बेचारी, ईब इसने घर तै काढण की लाग रही है कि अपणा छोरा दोबारा ब्याह लूंगी। अच्छा, ताई के मन में यो पाप जाग रहा है। और 24 घंटा सर पर चढ़ी रहे बेचारी का, काल तो थप्पड़ भी मारे उसके दो। मैं सुत्ता पड़ा था और कती नू बस अच्छी तो भुंडी तो भुंडी लाग रही थी कहण उसने। पर वा तो भाभी इतनी शरीफ सै, आगे बोलती कोन्या। शरीफ आपे ही है, नू देखा बेचारी गरीब घर तै है, आगे पाछे कोई सै कोनी, वा माँ है, माँ बूढ़ी हो रही है बेचारी, हैं? इब काल ने जाके घर ना बैठ जाएगी तो किसके घर पे बैठ जाएगी जाके ना? नू बता दे ना, भाई थोड़ी ना है, भाई के बाहर ना आगे जाके बैठ जाएगी, बाप थोड़ी ना सर पर जो बाप आगे शिकायत कर देगी, सारी बात सोचनी पड़े उसने। कोई ना, देखूंगा, मैं करूंगा माँ तै बात, माँ समझावेगी। माँ के समझावेगी, माँ तो भतेरी समझावे है। अगर आई जब तो तू कती सर पर बिठा रही थी, और ईब कती है, तू नासां में डंडा दे रही है, नू कह दे। अरे इसकी गलती कोना किमे भी, सारा घर का काम करण लाग रही जब। काम तो सारा ही करे है, और ना तो न्यू करे पाछे काम का हाथ भी ना लगावे, और थाने में खड़ी रखे तीसरे दिन वो। दूसरी बात है। ताई नै तो बस धन चाहिए है, धन के सिवाय कुछ ना चाहिए। इज्जत कोना चाहिए, काम कोन चाहिए कि काम आली बहू आ रही है, इज्जतदार आ रही है, तेरी इज्जत करण लाग रही है, दो टेम तेरे पैर दबाण लाग रही है, या चीज कोन चाहिए ताई नै। पर कुलदीप भाई क्यों मना करता? के बेरा, के बेरा, उसनै ना बेरा हो। फिर यार ना भी बताती हो, जरूरी थोड़ी ना है। मेरे हिसाब तै तो उसनै बेरा कोनी, नहीं तो इतनी तो ना सुणन दे वो। और समझदार हो तो दाऊं। थम बात करके देख लियो एक बार, न्यू ताई 24 घंटा लड़ाई करे जा भाभी गैल, के बात हो रही है। चलो, मैं करके देखूंगा भाई गैल बात। कर दी किसानी सपानी, अक रह रही है? ना, बे दी यार, इसकी और बे दूँ। इसकी माँ नू कहवै थी चाट मिला दी साली में, या दलिया कोनी खांदी बुआ, या चाट कोना खांदी, वा खल कोना खांदी। न्यारी न्यारी करा दी। तू कूड़ा गेर, मैं खल की बाल्टी ले आऊं उठा के। मैं अपणा आप बे दूंगी, चलो थम करना है। बिचला दो मन्नै, काम करूँ उसनै और कोनी करण दो। क्या बात होगी? फोन क्यों करा अचानक? थारी बाट देखण लाग रही हूँ इतनी देर की। फोन करे पीछे भी बहुत घणा टाइम ला दिया। फोन तो परवीन का भी आया था मेरे तो। वो क्या बात होगी माँ का? के बेरा एकदम तै के हो गया, किसे नै किमे कह दी के? मन्नै तो माँ तै भी फोन करके बूझी थी, माँ नू बोली मेरी तो कोई बात ना हुई। बर्तन पड़े थे, घाम आ रहा था, मन्नै नू कही थी, मखा माँ सांझ नै धो लूंगी। उससे बात पर थप्पड़ चट्टू करण लाग गई। ल्याई के है तू घर तै यार, वाह, इब तो मेरा छोरा नौकरी लाग गया, इब तो मैं बोलूंगी अर ल्याणा पड़ेगा। या क्या बात हुई नो फिर? तो वो तो थम बूझो ना, मैं तो बूझूं तो सीधी मार चढ़ा है। नहीं कही है। मैं नू कह रही, मन्नै किसे बात का ही ना बेरा। भीतर थी मैं तो, भीतर तै रुक्का मार के बुलाई हूँ माँ नै। किसे नै जवाब दिया किसे बात का? किसे नै कुछ ना कही। ये बात या आ गई, पहले थम कमाया ना करते तो नू सोचा करती किस मुंह तै कहूँ। अर इब लाग गई सरकारी नौकरी तो सबका ही मुंह खुला है। इब क्यों चाहोगी? और सब तै बड़ी बात तो सीधी या बात का है, और दूसरा ब्याह लूंगी अपने छोरे नै, जरूरत कोन्या मन्नै। पागल हो गई ऐसी बात हो या नू बताओ। तेरा नकड़ा तो लिया, ये बात नहीं, नहीं। आज मैं बात करूं। माँ। अरे तू नू चाणचक क्यूकर आ गया बेटा? चाणचक तो क्या गया माँ, तन्नै बुला लिया मैं। मन्नै तो फोन फान ना करया भाई। ना फोन ना करया, जो आपां नै कलाकारी करी ना, वो देख देख के लोगां नै फोन करे मैं तो। क्या की कलाकारी कर दी तन्नै? बहू का क्यों पाछा पड़ रही माँ? ना बेरा गरीब हो तो खामा, क्यों जात ले उसकी बेचारी? अरे, बहू का मैं के पाछा पड़ रही हूँ, मैं तो किमे कहंदी ए कोनी उसनै। तो मेरे तो बेरे पहुंच गए फिर, दुखी राखै है, काम धंधे की, गरीब सै के ल्याई, नंगड़ सै फलाना, के वो। अच्छा, तो उसने तेरे धोरै फोन कर दिया है? उसने ना करया, मैं उन्हें छोड़ किसने करया तो बात की बात सै, पर नू बता मन्नै, इब के चाहवै, ब्याह लिया, थ्या लिया, सारी बात। हाँ रे बेटा, एक बात बता, कौन माँ कोन चाहवै? जिब तो ले चल तू नौकरी कोन लाग रहा था, ले आए थे, अक भाई ले गरीब की बोद माड़े की चाल जाएगी, अर गरीब कोई ना होंदा, ये सब फंडबाजी सै। तो इब तो तू नौकरी लाग गया, इब तो इसकी माँ नै किमे चाहिए, अपनी खातर सोचना चाहिए। उसकी माँ की गलती है, पाछे नौकरी लागे तो ब्याह है, अब उसकी गलती है। बेटा, मेरी बात सुन, मन्नै तो भगवान पर भरोसा था अक मेरा बेटा नौकरी लागेगा। तो भरोसा तो रुका माँ, फिर नौकरी लागे पाछे कर लिया, तू खूब ले लिया दहेज, तन्नै लेणा ना है मन्नै तो। तो के पटमेली पड़ गई इब, इब दे देगी, वा छाती पर ले जाएगी के, कोड घर में बैठी, बेच दे उसने। बस, वो बस है की और, वो घरे से एक ले देंगे। तो उसकी एकली जान सै, वो किते कोठड़ी किराए में लेके न रह ले और अपनी बेटी न देवे। बस, भर जाएगा फिर माँ। बेटा, बात भरण की कोन्या, बेटियां नै सब देवां सै। वा तो कति भूखी नंगड़ सै, अच्छा नौकरी आला, सरकारी आला छोरा थ्या गया। तो या बात इब कड़ै तै आगी दिमाग में एकदम, या पहले कोनी है अपने? नौकरी लागते किस तरह जाग गए एकदम ये सारे दिमाग के तार। देख बेटा, इब तू गली में किसे का देख ले, बहू आ रही सै, वा कित कितना ले रही सै, इसे इसे सोफे, डबल बेड, और तेरी अलमारी, एसी तो ही ले रही तो सै। रीस ना होया करे माँ किसी चीज की। क्यों भाई, माँ, माँ कोन्या? फिर लेण देण की रीस करेगी लोगां की। सारा काम करे, तेरी सेवा करे, ना कर दिया तो बता मन्नै। अरे किमे सेवा की जरूरत कोन्या मन्नै, इब्बे मैं ये सेवा कर दूंगी थारी। अर रही बात भाई, देख, नीचा देख के चालणा पड़ै सै मन्नै गली में। इतनी इतना दाजा ले रही सै, सबका लुगाई नू ऊपरा नै मुंह कर करके बतलावां सै, अर मैं नीची गुद्दी करूं। तन्नै के चाहिए, मैं ले दूंगा, बता के सामान लेना है। क्यों, तै क्यों ल्या देगा? उसकी माँ का क्या आग लग गई सै? उसकी माँ का पाछे पड़ रही, पद्दे बैठ ले, उसकी माँ का लाख रुपये तनख्वाह मिले, मैं ले दूंगा, बता के चाहिए तन्नै। बेटा, अपने दो आने इकट्ठे करांगे, छोरी ब्याहण जोगी हो रही सै। अरे वो इतना कड़ा भेज दी तो मैं ब्याह दूंगा। यूनिवर्सिटी में। मैं ब्याह दूंगा छोरी, तन्नै टेंशन कोनी माँ। देख बेटा, अपना ही घर ते ल्याणा हो ना, तो फिर के फायदा सै बवासा ल्याण का? फिर तो रंडा ही रह ले, अपना आपा ही लिया सबकी भी। दहेज खातर ब्याह कराओगे? और किमे नई रीत तो चलाई कोनी मन्नै या, या तो देश में सै। ना सही है माँ, तेरी सोचे खराब हो ली। फिर एक बात कहूँ, बहू रे दुखी करता है। अर वा न्यू कह मन्ने गैल ले चाल। फिर मैं ले जाऊँ गैल, तू नहीं मानै तो देख। हाँ रे बेटा, तन्ने ऐसी बूढ़ के कालजे तै बात कह दी, तन्ने थोड़ी सी भी ना सोची अपनी माँ के बारे में। तो कितनी सोचूं माँ के बारे में? कहण लगा, माटी की जौ नहीं टिकण दे, मानत घूम दूं। ठीक है बेटा, पहलड़ी लुगाई कह्या करती ना, अक बेटे जाम की ना, आज के जमाना में डाकणां तै ही देणे सैं, मन्ने तो डाकण तै ही दे दिया मेरा बेटा। कितनी घटिया सोच सै तेरी। इतने डायलॉग दे देगी माँ, पर तू वो काम नहीं है ना, वो करेगी। के काम करना सै भाई? तो आराम तै रह ले, उन्हें रहने दे। ठीक सै बेटा, नुए जाम्या था, नुए बोझ घिस्या। ले जा तू। राम राम चाची। मैं तो मेरी देवराणी धोरै रह लूंगी और के करूंगी। हाँ तो रह लियो फिर प्रिया। बंदड़ी इतनी अच्छी लागै सै, अर माँ बैरण होगी, देख ले जामण आली। क्यों रोला कर रखा है? के बात होगी, क्यां तै रोवै है? ए बात हम चाची, तमने बेरा कोनी। वो गजी ना आई रह है। नू कर ले, नू कर ले, दिन में टिकण दे, रात में टिकण देना। मेरी नौकरी लाग गया, मेरा सारा दहेज लूंगी, नू लूंगी। उसकी गलती है बहू की? डापा से नौकरी लाग गया, बता मैं। डाकण की सारी बात तेरे समझ में आ गई है, अर माँ इसी भूंडी लागै सै। कोई बात नहीं बेटा। ताई, के कहण लाग रहे हो तम? कितनी शरीफ तो बहू आ रही है, बता। सारा तो काम करे है या बहू। कितनी सुथरी तो बहू आ रही। अर दाऊं हांडदी फिरदी देखी आंगण में किस सुथरी लागे। अर देवराणी जिठाणी दाऊं राजी राजी काम कर ले बांट के ने। थारे के दिक्कत होगी इब? ए बताऊं चाची, मैं तो हो लिया दुखी। अर किसने समझावा है? भगवान उतर के कह दे तो भी कोन मानना है, इसा दिमाग सै। अपना सामान बांध ले और चल मेरे गेल्या, शाम ने उल्टे चलांगे, उड़े रवांगे शहर में। ठीक सै बेटा, जा, मैं तो मेरी देवराणी धोरै रह लूंगी। ताई, किसी बात करण लाग रही है? आज तू अपनी बहू ने ना टिकण देती, तो काल ने मन्ने भी ना टिकण देगी। म्हारी सासू बहुआं की और बिगड़वाओगी, हम ना राखां। ठीक है, अपने बेटे बहुआं धोरै रह, रह तो राजी राजी, और नहीं तो बेशक किते रह, हमने कोन बेरा, हम भी न्यारे हो जाओ, चलो अपने भी दूसरे घर में। और के ताई, म्हारा वो प्लाट पड़ा है ना, हम तो उड़ै बना लेंगे दुखी सुखी होकर ने। ये किस धोरै रहेगी माँ? पड़ोसियां जाएगी वो। बेटा, सही कही है, बुरे बखत में कोई किसे का कोनी। रात दौर जिठानी खालता या मेरे बिना रह ना करती, और आज बुरा बखत ना माँ, कोई थारा री बीमारी लाग रही है, जानबूझ के अड़े लगाओ, उनका तो कोई समाधान कोन्या। तू तो डट जाए, मैं बात करने लाग रहा हूँ, सरपंच बनना जरूरी है। ठीक सै बेटा, इसकी के दिक्कत है, इसकी ना दिक्कत है कि मैं बोली जाऊँ मना चाहिए। माँ नू किस तरह बोलेगी? तै बढ़िया ढाल राख, बढ़िया घर में कमाई होने लग रही है, सुख शांति तै आराम तै रवां, इतने दो पैसे आने लग गए हैं, इतने नया सांग रच दिया, दहेज लिया, नू लिया, नंगड़ करा की। ये भी इस तक कहने का फायदा कोनी। माँ, ब्याह हो लिया, थ्या हो लिया, इसकी गलती थोड़ी, ब्याह पास नौकरी लग गया तुम्हें। क्यों बाबू? साल दो हो लिए ब्याह ने। हाँ। ये कौन सा दहेज मांगण की आगी डिमांड तेरी? नौकरी लग गया, 100 लाख रुपया कमावा है, तो ये दिखा है घर भरया होना चाहिए था धन का, बढ़िया होना चाहिए, दूसरा ब्याह करना तैयार हो रही है। हाँ, जिब छोरा नु कहा करता, मैं अपने पायां पे खड़ा हो जाऊं, माँ जिब ब्याह कर दी जी, तो इसको और नहीं रखा करदी रोज की। जब बहू दिखती। हाँ, बहू ल्या दे बेटा, मेरे तो काम कोनी हो, और आज सारा काम करया करदे हम। एकली मेरी माँ कोनी, कह रहा कितने की माँ है, जिनका यह फिल्म चढ़ रही है। ब्याह पाछे तो छोरा नौकरी लग गया ना, भगवान जीण कोन दे पाछे सासू। और रही बात ताई सुनीता की, इके घर का नाप दिया था, हमने मुंह पाड़ के कोन्या मांग्या, अक हमने यो दो, वो दो। अरे, करण वाली खुद है ना सै, कद सी डिमांड करी थी, बता दे बेटा हमने। तो एक बात बताऊं चाची, कहने की जरूरत ना होती, जब ब्याह तो बेचारा कौन ना करता, अपनी छोरी खातर सब करे हैं। भाई, इसका भाई भी कोनी, बाबू भी कोनी, कित्ते दे देगी बेचारी? मैं अपनी औकात तै बध के करा सब। फिर बाला समझ जा। चल, ठा ले सामान अपना। ना बेटा, कित्ते ना जाना तुमने, आड़े रहोगे मेरे धोरै। एकली मर जाएंगी माड़े तड़प तड़प के थारे बिना, मैं क्यूकर रह लूंगी बेटा? बस आगे तो मैं कोनी करूँ इस तरह की हरकत। मेरी बहू बहुत बढ़िया सै, बस फिर थोड़ा सा लालच आ गया था बेटा। अर लालच क्यों ना आवे, या अड़ोसण पड़ोसण भी तो ना टिकण दे नै। म्हारा छोरा नौकरी लाग रहा सै, म्हारा बहू नू ल्याई, म्हारा नू ल्याई, मेरे दिमाग में वही बैठ गई थी बेटा। आगे ना हो इसी बात। बस बेटा, बहुत बड़ी गलती कर बैठी थी मैं। अर हाथ क्यां तै जोड़ां माँ, तू बेइज्जती भी करे है। ना बेटा, ये समझ में आ गया है, बहुत बड़ी बात है। बेटा, थारे बिना तो मेरी खातर अंधेरा हो जाएगा आड़े। फिर मैं के करूंगी जी के ना? कित्ते कोन जाना तुमने। एक बात बताऊं, एक तेरा दहेज, ये दौलत, तेरे बंगले, गाड़ी, या बहू है सै, ठीक है, इन्हें संभाल के रख लिया, तेरी सेवा करेगी बुढ़ापा में। ठीक सै बेटा। अरे इन्हें तो नाम ना चलेगी, अर ये सेवा करेंगी। अर कित्ते कोन जावां हम भी, अड़े रहांगे थारी छाती पे, ठीक सै? इस चिंता ना करिए इस बात की, कोन जा तेरी देवराणी तन्ने छोड़ के। ठीक। ठीक सै।